बाइनाकुलर मिले रहिस त उन ले देखे लगेन। फिर अचानक जीप वाले बताइस कि ये देख हिरन। त हम जंगल के अंदर घुसते ही हमला ये बारासिंघा नजर आ गे। संगी हो, जय जोहार। हम पाछू महीना कान्हा टाइगर रिजर्व बघवा देखे बर गे रहेन, तेकर वीडियो ला आप मन ला शेयर करत हन। त हम धमधा, दुरुग ले निकल के धमधा होत, साल्हेवारा होवत, केसली गांव में जौन रिसॉर्ट्स हे, केसली गांव में जौन रिसॉर्ट हे, मोगली रिसॉर्ट, तिहाँ जाके ठहरेन जंगल झाड़ी ला होवत। अउ उहाँ हम हा पहिली ले बुकिंग करवाए रहेन, त वहाँ ये रिसॉर्ट ह 7-8 एकड़ में फैले हे। अउ दूसर बात मैं आप ला बता दौं संगवारी हो, छत्तीसगढ़िया होए के सेती रिसॉर्ट के एक्चुअल प्रोनाउंसिएशन यानी वाजिब उच्चारण हम कर नहीं पान, मैं नहीं कर पाऊँ। त रिसॉर्ट में देखव, ये हट जौन बने हे जंगल के बीच में, ये रिसॉर्ट हे। त इहाँ जौन हट छः-सात ठन बने हे, तिहें हम पहिली ले बुकिंग करवाए रहेन। अउ ये सब जौन हट हे, तउन कान्हा के बहुत फेमस जौन दमदार शेर अउ शेरनी रहे हे, तेकर नाम में ये हट ला बनाए गे हे। जमीन से 1-1.5 फुट ऊपर में हे अउ लकड़ी से बने हे अउ अंदर में ये पूरा वातानुकूलित हे, यानी एयर कंडीशंड हे। अउ छः-सात जौन हट हे, तेकर बीच में बइठे उठे के व्यवस्था हे। ये देखव, स्विमिंग उमिंग पूल तको इहाँ हे, त हम डट के कूद के नहाएन। हालांकि हम तो शिवनाथ के तीर में रहइया अन, अउ भर पूरा में गदबिद गदबिद खम्हरिया ल बेमता पार करइया मनखे अन, तभो ल नहाएन। अउ तेकर बाद रिसॉर्ट में बइठ के ओकर रेस्टोरेंट अउ ओकर 7-8 एकड़ में फैले जगह जगह बइठे के झूले के जगह दे हे, तिहाँ बइठ बइठ के मस्त गप मारेन। अउ अगला दिन सुबह 5 बजे बघवा देखे बर जंगल सफारी बर निकलेन। त बिहंचे बिहंचे हम इहाँ पहुँच गे हन। हम इहों पहिली ले ही कोर जोन में घूमे ला जाए बर बुकिंग इंटरनेट से करा चुके रहेन, तभो ले आके इहाँ पइसा जमा करे लगथे। अउ दूसर एक महत्वपूर्ण बात ये हे संगवारी कि आप ला कोर जोन में या कोई भी जोन में जाए बर, बुकिंग ऑफिस में बुकिंग करवाए बर आपके आधार कार्ड के फोटोकॉपी रखना बहुत आवश्यक होथे। त हम आधार कार्ड लेके आए रहेन परिवार सहित। त देखव, ये जिप्सी में ही अंदर, जंगल के अंदर बघवा देखाए बर घुमाथे। त ये जिप्सी अउ गाइड हम बुक करेन, अउ बुक करे के बाद निकलेन। ये देख, एक पानी जैसे भरे जगह से सब जिप्सी ले निकालथे, ताकि ये पानी में कुछ केमिकल मिले होही तैसे लगथे। जंगल के अंदर कोई रोगाणु कीटाणु न जा सके कहिके जम्मो टैक्सी ला, जिप्सी ला इही जगह पानी ले पार करके फेर निकालथे। त पूरा देश भर के लोगन अउ विदेश के लोगन तको आए हे। त देखव, हम मुचमुचात, टोपी उपी लगात, हमर मलकिन संग निकलेन जिप्सी में जंगल देखे बर। अउ केसली गांव तीर ला पार करके धीरे-धीरे जिप्सी ह जंगल के कोर जोन में घुसे बर बढ़िस आगू। अउ हम मजा लेत, वो दिन का हे, पानी रात कन गिर गे रहिस हे, त वातावरण में बहुते ठंडी हे। अउ मैं थोकन जड़कुलहा आदमी आंव, त मोला ठंडी जादा लगत रहिस हे, त टोपी उपी लगा के फिर भी मजा करत देख लइका मन आनंद करत हें। अउ घुसते में ही देखव हमला, एती बघवा हे, एती चीता हे कहिके लइका मन कहंय, अउ कुछु कुछु ला देखंय, त घुसते में ही हमन ला हिरण के झुंड नजर आइस, अउ हमला खुशी होइस कि देखव, गाड़ी वाले ह गाड़ी रोक के हिरण मन ला देखइस। हमला खुशी होइस, भरोसा होइस कि आगे बघवा, चितवा, भेड़वा, जौन भी जंगली जानवर हे, वो सब देखे ल मिलही। अउ सबले जादा हमला खुशी ये कि हम ये कोर जोन में जौन सघन जंगल हे, तउन ये प्रकृति के साथ दो चार हो पाबोन। हमला शेर दिखय मत दिखय, जंगली जानवर दिखय मत दिखय, ओकर से हमला महत्व नहीं रहिस हे। हम 2-3 दिन इहाँ आराम करे ला अउ प्रकृति के साथ संवाद करे ला आए रहेन। त इहाँ जंगली भैंसा या अउ चीतल उतल देखाए, जगह जगह में हमर गाइड महोदय ह जिप्सी ला रोक के देखाए, ये देख, अब सूरा आए हे, जंगली सुअर, तउन ला रोक के देखइस। अब लइका मन ला जंगली सुअर देखे नहीं हे, तो ओमन ला उहू मजा आइस। रंग बिरंगी पक्षी तको देखइस। अउ हमर साथ ये होगे कि जंगल में घुसरेन अउ आधा घूमे रहेन, त इसने रटरटा के मूसलाधार बारिश होए लगिस, अउ हमला जल्दी ये यात्रा ला बंद करके वापस मोगली रिसोर्ट्स आए लगिस। बघवा उघवा हमला नहीं दिखिस भाई, त हम इहें आके फिर आराम करे लगेन। अउ फिर स्विमिंग पूल में कूदत, नहावत, मजा करत इहाँ बइठे रहेन अउ परिवार के साथ एंजॉय करत रहेन। त ऐसे करत करत हम एक दिन उहाँ गुजारेन, रात कन उहाँ रुकेन अउ दूसर दिन हम फिर नाश्ता पानी करके 2 बजे के करीब मोगली रिसोर्ट ले निकलेन अउ निकल के फिर देखाव, ये रात कन के सीन ए, रात कन बहुत मजा करेन उहाँ। अउ बिहनिया 2 बजे के करीब निकल के हम फिर उही रास्ता से होवत नदिया उदिया के बीच में लइका मन फोटो वोटो खिंचइन, त फोटो वोटो खिंचात प्राकृतिक दृश्य के आनंद लेवत हम उही साल्हेवारा वाले रोड से होवत दुर्ग बर निकलेन अउ फिर दुर्ग हम पहुँच गेन। त ये वीडियो हमर एकदम नितांत निजी वीडियो ए, पर आजकल आप देखथव यूट्यूब में ब्लॉग ए कहिके अपन घर के जम्मो चीज ला चीला फरा बनात, तउन ला इहाँ तक कि नहनी खोली ला तको देखाए के चलन चालू हो गे हे। त हम कोशिश करत हन कि ये ओतेक नितांत तो नहीं है, ये जनता बर तुहर भविष्य के टूर प्लान करे बर बेहतर होही, एकर सेती एला देखाएन। तो हो सकथे आप मन ला पसंद आए होही, तो लाइक, शेयर, कमेंट करहू भाई हो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।